अब जाके अपन असली पावर देखैले बन खेसारी लाल यादव। इनकर एगो जबरदस्त गाना आइल बा जौन गाना के नाम शीतल लहरी और इनकर गाना सोशल मीडिया पर वायरल हो गइल बा। यूट्यूब पर 2 नंबर म्यूजिक सेक्शन में ट्रेंड करता। ई होखेला खेसारी लाल यादव के पावर। खेसारी लाल यादव के जे फैन बानू भाई वीडियो के जरूर शेयर करियो। इनकर एगो तगड़ा गाना आइल बा जौन गाना के नाम शीतल लहरी। ठंडा के मौसम चलते बा और ई सीजन देखते हुए मौसम देखते हुए खेसारी लाल यादव गाना लइल बन तगड़ा। और इनकर गाना में फीमेल गायिका बड़ी नेहा राज लाजवाब। खेसारी लाल यादव जेकरा सर पर हाथ रख दिलन उ स्टार बन गइल। नेहा राज इतना बढ़िया गावत रही खेसारी लाल यादव के साथ में लाजवाब। और ऐसा ऐसा गाना खेसारी लाल यादव हर एक सीजन के अनुसार टाइम के अनुसार लाओस नु तो इनकरा से कोई भी पंगा ना ले सकेला। और ई गाना में फीचरिंग कइल बड़ी सौम्या पांडे लाजवाब। खेसारी लाल यादव के साथ भाई कोई भी रही कोई भी चली वायरल हो जाई। और ई गाना तगड़ा बा। शीतलहरी के सीजन आई ही गइल बा और गाना भाई बम ब्लास्ट हो जाए। सोशल मीडिया पर तहलका मचावता। इंस्टाग्राम पर ट्रेंड अलगे करता। लेकिन कुछ लोग विवाद में खेसारी लाल यादव घिरता शिवानी सिंह मैटर वाला, लेकिन उस पर बात नहीं करेंगे, हम बता देनी है। लेकिन ई गाना लाजवाब बा। खेसारी लाल यादव कोनो गाना गावस उ गाना पब्लिक पसंद ना हो, उ गाना वायरल ना हो, ऐसा तो उनकर फैन होके ना दियन। और ई गाना भाई जबरदस्त बा। 2 नंबर म्यूजिक सेक्शन में ट्रेंड करता। आम बात समझ तो पीछे वाला गाना जो आइल खेसारी लाल यादव के वो ट्रेंड करता। खेसारी लाल यादव के डांस फिल्म आइल वो ट्रेंड करता। पावर यही का है बिहार में इससे ज्यादा कोई मेहनत करता है खेसारी लाल यादव जैसा कोई एक्टिव नहीं रहता। जितना ये मेहनत करते हैं ना कोई नहीं करेगा। इनकर गाना आइल बा। गाना सुनो दबा के खेसारी म्यूजिक वर्ल्ड से पहला बार भोजपुरी इंडस्ट्री में कोनो ऐसा स्टार बानू जेकर हर एक गाना वायरल होता, हर एक गाना ट्रेंडिंग में पहुंचता, हर एक फिल्म के टीजर ट्रेलर हर एक चीज पहुंचता। इहो कला असली पावर। ऐसे हम कहनी कि अब जाके असली अपन पावर देखले बड़न खेसारी लाल यादव। और ई फिल्म भाई ब्लास्ट बा। भोजपुरी इंडस्ट्री में रिकॉर्ड बना के रख दी।